क्षम् समाधिस्थ मूर्तिम् समाधिस्थ भजे ज्ञानदेवम् समाधिस्थ भजे ज्ञानदेवम् पदाम् भोजते जस्फुरदिक्प्रदेशम् विधीन्द्रादिदेवैः सदा स्तूयमानम् विधीन्द्रादिदेवैः भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम् समाधिस्थ मूर्तिं भजे ज्ञानदेवम् <laughs> गदाशङ्खचक्रादिविर्भाविताङ्गम् चिदानन्द संलक्ष्य नाट्य स्वरूपम् यमाद्यष्ट भेदाङ्गयोगप्रवीणम् यमाद्यष्ट भेदाङ्गयोगप्रवीणम् समाधिस्थमूर्तिम् <laughs> धिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम् लुलायस्य वक्त्राुतिं पाठयन्त प्रतिष्ठानपुर्यान् सुदी सङ्गसेव्यम् चतुर्वेदतन्त्रेतिहासादिपूर्णम् चतुर्वेदतन्त्रेतिहासादिपूर्णम् समाधिस्थमूर्तिम् स्थ मूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम् सदा पण्ढरीनाथ पादाब्जभृङ्गम् निवृत्तेश्वरानुग्रहात् प्राप्तत्त्वम् वा पुन्नलिका च भेटि परब्रह्मालेवा उद्धरि दा देव जय देव जय पांडुरंगा हमारी वल्लभा तुलसी मारा गड़ा है वर कंधे का से पीताम्बर तुर लल्हारे गरुड़ा हर वंद राते देव जय देव दे जय

गोपारा श्याम सुंदर जंती ओ आरती चरण कमल जाते चरण कमल अति स ध्वजावर ध्वजर राति तो ओ आरो आरती साम सुंदर अगड़ा वैल मुख मुखो कमल दाते स्री मुखो कमल जाते सुखाची आकोटी रहले रानस को हरपली दृष्टी

श्याम सुंदर दळावंती बाळाूत जाता दडित मुगुत जाता दैतिने कुंडले अवघे आरती श्याम सुंदर दळा व बाळा एका जनार्दनी एका जनार्दनी देखिए ले रूप पाहता वधे छाले तदरूप श्याम सुंदर गड़ा वे जयंती ऐसी आरती तनमना मना अलाखड़ा सारंग पावे न मना जान हर जाते आरती पावे धन मुकुट जवे बिर नर पावे चपर धार रक्त जया पावे मिरवते जया पावे मिरवते संता मुनि हे संता मुनि जया सुखा लागो दे हरिच्या पाया लागो आरती कर, आरती करो सुधासुरव हे नमन करजोड होमन करजोड हो प्रल्हाद नारदो प्रल्हादनारद खंड दयाचे झाले रित्या पाळा लागो आरती देवा आरती करो एका एकीरीतला जनअर्धना पाई एका जनअर्धना पाई करता आरती करिता रे हा देवा वला रित्या पाळा लागो आरती देवा आरती करो

रे महाके मनुवे लाधा ला प्रगत विश्व ब्रह्मी के ले

कुळीची हे देवी कुळीची ये कुळदे गेली धावी संतानी पेली ठावी संतान बरवे झाले चरण गेलो बरवे झाले चरण गेलो उगवलो संके उगवलो संक आणि रुपा बळे करोणी खळे हरिदास करुणी खळे हरिदास

सदा पण्ढरीनाथ पादाब्जभूङ्गम् निवृत्तेश्वरानुग्रहात् प्राप्तत्त्वम् महेन्द्रायणी